भैया हाँ बोला। यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा। यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा। खेलावा न ले ले आवई भैया नया समाचार बा। सुन वाले ले ओए भैया नया समाचार बा। अरे तो लेट मत कर, सदर अस्पताल लेके चल, हम फ्लाइट धके आवत नहीं। आवो भैया। बधाई हो, बेटा हुआ। ए बाबूजी मायरे भौजी के लइका भइल बा। जय हो बरहम बाबा, रउरा हमर मनोकामना पूरा कर दे।